अदा अस्सलाम वालेकुम। अॼु वरी हिकिड़ी नई ॻाल्हि तव्हांजे यादो पेश कंदासीं, सो महिरबानी करे इनखे तवजह सां ॿुधंदा ऐं महिरबानी करे असांजे चैनल मुश्ताक परदेसी खे सब्सक्राइब कंदा ऐं बेल आइकन खे दॿाईंदा त जीअं नयूं कहाणियूं अपलोड कंदासीं त तव्हां वटि नोटिफिकेशन पहुची वेंदो। सो महिरबानी। अॼोकी ॻाल्हि आहे त गिदड़ जी शायदि हिकिड़े शख़्स जूं ढगियूं जंग में चढ़ण वेंदियूं हुयूं। उन जंग में गिदड़ बि रहंदा हुआ, जिन मां हिकिड़ो गिदड़ तमामु घणो हरकती हो। उहो छा कंदो हो जो जेका बि ढगी जंग में वियामंदी हुई तंहिंजो फर खाई छॾींदो हो। उन शख़्स आख़िर ॻोल्हा करे वञी उन गिदड़ खे हथु कयो ऐं उनखे सज़ा ॾियण जो ख़्यालु कयईं, मगर गिदड़ घणी आज़ीअ न्याज़ीअ सां चयसि त ॿेली हिन दफ़े मूंखे माफ़ी ॾे, बाक़ी आईंदा अहिड़ो कमु न कंदो। इन खां अॻु जेको तुंहिंजो नुक़सानु कयो अथमि उन लाइ तूं कंहिं मुश्किल वक़्त में मूंखे हकल कजांइ त आउं तुंहिंजी मदद कंदुसि। उन शख़्स पोइ क़यास करे गिदड़ खे छॾे ॾिनो। हाणे हुनजो नुक़सानु बि कंदो, हुननि जी ढगियुनि जा फर बि खाई वेंदो, पोइ बि मन हुन माफ़ करे छॾियुसि। उन शख़्स जे पाड़े में हिकु मुला जो घर बि हूंदो। हिकु ॾींहुं उन शख़्स जी ढगी घर में वियाई ऐं ॿिए ॾींहुं इतफ़ाक़ सां ढगीअ जो फर मुला जे घर में लंघी वियो। मुला बेईमानी करे उहो फर संदसि ढगे जे पुठियां अटकाए बीठो, ज़ोर ॾे खेसि ॿाहिरि कढण जी कोशिश करे। उन ई वक़्तु ॻोठ जा के माण्हू कंहिं कम सां मुला वटि आयल हुआ। तंहिं बि ॾिठो त मुला जो ढगो फर ॾेई रहियो आहे। हू शख़्स बि फर जी ॻोल्हा कंदो अची मुला जे घर वटां लंघियो। उन वक़्तु बुख सबबु फर बि दाऊं पे कयूं। शख़्स ॿुधियूं ऐं उन मुला जे घर में घिरी वियो। उते फर खे ॿधलु ॾिसी मुला खां उन जी घुर कयई। मुला खेसि जवाबु ॾेई चयो त चरियो थियो आहीं छा? काल्ह मुंहिंजो ढगो वियामियो आहे ऐं हीउ फर ॾिनो अथसि। तोखे जे एतबार न आहे त फलाणनि शाहिदनि खां पुछी ॾिस, तुंहिंजो बि को शाहिद हुजे त खणी वठी अच। हू शख़्स वाइड़ो थी वियो। आख़िर गिदड़ वारी ॻाल्हि यादि आयसि। चयईं त अॼु खेसि आज़माइजे। सो आयो गिदड़ वटि ऐं खेसि सॼी ॻाल्हि ॿुधाई। शाहिदी ॾियण लाइ चयईं। गिदड़ खेसि दिलदारी ॾिनी ऐं शाहिदी ॾियण जो वाइदो कयो। उहो फ़ैसिलो ॿिए ॾींहुं उन मुल्क जे बादशाह वटि वियो। तंहिं ॿिन्ही धुरनि खे शाहिद आणण लाइ चयो। ही शख़्स वरी बि जंग में वियो ऐं गिदड़ खे ॻोल्हे हथु करे चयईं त यार सुभाणे बादशाह सलामत जे दरबार में शादीअ लाइ हाज़िर थी जाएं। सुबुह जो बादशाह जी दरबार में मुला शाहिदनि सूधो ऐं उहो शख़्स अची हाज़िर थिया, मगर गिदड़ अञा न आयो। उन ते बादशाह उन शख़्स खे चयो त तुंहिंजो शाहिद अञा ताईं न आयो आहे, वक़्तु पियो ख़राब थिए, ईंदो या न? इन शख़्स अञा जवाब ई न ॾिनो त गिदड़ सहकंदो अची हाज़िर थियो ऐं पासो वठी हिकिड़ी कुंड में वेही रहियो। बादशाह मुला ऐं उन जे शाहिदनि खां हक़ीक़त पुछी। शाहिद जेकी अखियुनि सां ॾिठो सो बयानु करे बादशाह खे ॿुधायो। गिदड़ जो हिकु पासे कुंड में वेठो हो, सो ॼाणे वाणे झूटा करण ऐं निंड पई अचेसि। बादशाह हिन जो उहो सारो तमाशो पिए ॾिठो। तंहिं चयसि अड़े गिदड़, हिकिड़ो त देरि सां आयो आहीं ऐं ॿियो वरी झूटा पियो खाईं। छा राति निंड कान कई हुई छा? बादशाह जो आवाज़ ॿुधी गिदड़ हिकिड़ो वॾो छिरकु भरियो ऐं हथ ॿधी चयईं त क़िबला कहिड़ी ॻाल्हि ॿुधायां? राति ओचितो अची दरिया खे बाहि लॻी, जेका असां सभिनी गिदड़नि गॾिजी सुबुह ताईं पिए विसाई। उते ओचिती यादगिरी पइजी वई त अॼु साईं जिन वटि शादीअ लाइ हाज़िर थियणो आहे। पोइ त वठी भॻुस, जंहिंजे करे कुझु मिड़ई देरि थी वई ऐं वरी सारी राति जो उहो जाॻो सो झूठो बि अची वियो। उहा ॻाल्हि ॿुधी बादशाह चयसि त खला कूड़ा दरिया खे बि कॾहिं बाहि लॻी आहे।
उन ते गिदड़ वणनि त साईं मुंहिंजा जे दरिया खे कॾहिं बाहि न लॻी आहे त वरी कॾहिं ढगनि खे बि फर्ज आवा आहिनि। उते बादशाह अख पटी ऐं मुला जी चालाकीअ जी ख़बर पयसि। पोइ त फर उन शख़्स खे ॾियारे मुला ऐं संदसि शाहिदनि खे दरबार मां तड़ाए कढियई। अदा इहा ई ॻाल्हि गिदड़ जी शाहिदी